कौन ढाली ढाली देबा आगरू ठिपी थरे खोली देख ठिपी हे हे ଠିକଟା ଭଲ ଆଉ हे ଠିକଟା ଖୋଲା ଏଟା ହୁଣ୍ଡା ପଇଲା ଟିକେ ପୁରୁଣା କାଳିଆ ଲୋକ ତ ये को बाहरुनी हले लालू ନା ନା ଟେକିଲେ ଯଦି ବାହାରିବ ନା ଆଉ ଆଉ ଟିକେ ଜେଜ ଟେକ ଡାହାଣ ହାତଟା ଉପରକୁ ଡାହାଣ ହାତ ଉପରକୁ ଜେଜ ओहो ପି ଦେବା ଆଗରୁ ସୋଡ଼ା ଟିକେ ଢାଳି ଦେଖ ହଁ ହଁ लो बापो बासुजी रे नाली पानी किए जज हां नाली पानी किए केते जे पीची ओ ग्लास को ढाली देख गिलास रे ढाली बिनबा आउ टिके ढाली देख ओ अब बहुत देबी नाइ जज ठीक है ए नाती डोआटे कमी जाइते बहुत